घलो बनाहूँ अउ कामो ला करहूँ, ताकि जल्दी दूनों काम हो जाए। अब रील बना लेथन। मेरे दीवाने हो, जलते हुए परवाने हो। अच्छा बने हे, फोटो ले लेथंव एकाध ठन, तहन जाथंव घर अंदर जाहूँ। बाकी काम ला बाद म करहूँ। का कहाँ रे लइका मन के दुख ल, रात दिन मोबाइल, रात दिन मोबाइल, का करही मोबाइल म, कमाही कि नइ कमाही, सब किसानी करत हें, खेती करत हें, एक झन लइका ल नइ पावच घर म, सब खेत म हे। अउ ये लइका मन ल कोई चिंता नाम के चीजे नइ हे। अतेक बड़ किसानी हवय बाँचे हे, कोन करही, कर बाप करही आके, हैं? अच्छा बने हे, फोटो ले लेथंव एकाध ठन। हम डोकरी डोकरा मर गेन कमा कमा के, हैं? अब इकर भरोसा नइ करबो त काकर भरोसा करबो? अब बताओ, अइसना म भला का करही? का होगे? बड़बड़ बड़बड़। का होगे? तैं अउ गुस्सा म नमक म मिर्चा छेड़े लागथस, हैं? अभी तक चाय के न पानी के व्यवस्था, कोनो पूछइया नइ हे, अउ तैं मटक मटक एती ओती ओकर दुआरी ओकर हो। चाय। कोन पिए, कोन दे हे? पूछ जा बहू ला, का दे हे तेला? का करबे, बहुरिया ही, तही तो छांट के बहुरिया लाए हस। मैं छांट के लाए हंव त अइसने करही कहिके लाए हंव। तोला सिखोना चाही का का करना हे बेटी, का कमाना हे, हैं? त तहूँ ओकर भरोसा कर देथस, त अपन ओदे मोबाइले म मगन हवय भाई। अब ठीक हे, ओइसने कमावा, अब रहन दव, खेती किसानी ल परता पड़े रहन दव। आजकल के बहुरिया मन अपन मन के करथे, कई झन का समझाबे, करन दे अपन मन के कहिके, मैं ह नइ कहत हंव कुछु। हाँ, नइ कहत हस त कतेक दिन ल अइसने करही, तब तक खेती किसानी बिगड़ी जाए, हैं? अइसना म बनही त बता भाई, अब महूँ नइ कहंव कुछु, चुपे बइठे रहथंव, हैं? का करिहंव महूँ अब तुंहर में लबजस होके बोल के। कतेक ल कहिहंव महूँ, हाँ, कहत तो हंव रोज के। अब निमगा मोबाइल म लेहे लेहे, मोबाइल का धरे धरे बूता करत हे, सेल्फी लेथे, रील बनावत हे, वीडियो बनावत हे। कहि तो डालेंव, नइ मानत हे तो का कहंव? तो कहिहंव मैं ओकर दाई ददा के आगू। बिल्कुल कहत हे, बिल्कुल, हाँ। कहिहंव मैं। हाँ, अइसन म नइ बने भाई, नइ त अपन बेटी ल लेके जा, उहें अपन रील बनावे, पिक्चर बनावे, का बनावे, उही म ओकर पेट भर जाही त अपन करय। का करत हे टूरा मन, जा तो देख होता हे। अब कतका बेर ले अइसने बइठे रहिबो भाई, बिन खाए पिए? बहू ह नइ बनात हे, त मैं ह जात हंव भाई, बना के लावत। जा भाई, अब बिना खाए पिए त रहे नइ सकन। तैं नइ खाए पिए हस, त महूँ का तो कलई लागत हे, मैं ह बना के लेके आवत। जा, जा भाई, अपन हाथ, अपन सवांगा सब करे ल पड़ही। का करत हस रे बेटा, आ तो। का करत रही, दिन रात मोबाइल धरे, मोबाइल धरे, खाली कोचकत रही मोबाइल ला। आ तो रे बेटा। का हो गया दादा? किसानी अइसने म हो जाए का? आ जाए, कोठी म भरा जाए। का हो गे? काबर चिल्लावत हस गा तैं? काबर नइ चिल्लाहूं? अतेक अतेक खेती किसानी बांचे हे, एला कोन करही? तैं जा घुसरे रथस बहू संग, कोन जनी तहीं रांधत हस के पसावत हस, का करत हस? अब कोन करही किसानी ला? अब हम अभी तक डोकरी डोकरा चाय पानी बर तरसत हन। चाय तुला बना के नइ दे? कोन ह दे हवय? जा पूछबे। का बतावंव रे, ए हा घर म महूं परेशान हंव दादा, एखर मारे गा। त परेशान हस त कतका दिन ला अइसने परेशानी भोगबे? जाके अपन ससुर ला, सास ला चिल्ला कि अइसना अइसना तोहर बेटी भाई कभू कमाए नइ हे, त मैं का करंव, मोर दाई ददा खिसियावत हे कहिके, हैं? ठीक हे दादा, सुन ना। हाँ। ओ हा, अब ओखर चक्कर म रहिबो ना, हाँ। हमर काम ह सही म बिगड़ जाही। हाँ, तब भाई। समझे नहीं? हाँ। हम का करना हे मोला, हाँ। एला बता देता हे, समझा गा। तैं जा नांगर बइला ल धर, रापा धर, गैंती धर, हाँ। अउ बनिहार एक ठन लेग जा, अउ जा खेती किसानी ला, बन ला चांच, अउ ये मन ला सब कचरा ल फेंक के आ। ठीक हे दादा, सुन ना। हाँ। आज तो नांगर नइ फांदंव। त? काल उल्ले फांदहूं नांगर ला। हाँ। आज नहीं, तीर तखार ला देख के आवत हंव, अइसन। हाँ, त जा, कुछु हो, ठलहा मत रह, अउ घर म मत घुसरे रह। ठीक। घर म घुसरे म नइ होय, किसानी हे। हाँ दादा, ठीक हे, है ना? हाँ। मैं ना आज जात हंव। जा। तीर तखार ला मारहूं। हाँ। अउ काल जुवर ना, हाँ, नांगर बइला धर के, अउ तैं खेती किसानी बोझ, हाँ। ठीक हे, हाँ ना? बिल्कुल, बिल्कुल हाँ, बेटा। ठीक हे दादा। हाँ, अइसनेच म बनही। हाँ, ठीक हे ना? हाँ। ठीक हे, मैं जात हंव दादा। जा, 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 जा। खड़ा मत हो। सब गाना म तो बहुत बना डरेंव रील, ए गाना म बनाहूं, ट्रेंडिंग म चलत हे। काले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया। अच्छा बनही। एक काम करथंव, फोटो ले लेथंव, उसे भी इंस्टाग्राम में पोस्ट भी करना हे। कितना दिन होगे पोस्ट नइ करे हंव मैं। गर्मी कत्ता लगत हे, एक तो रील भी बनाना हे कत्ता सारा। कइसे जी? हाँ? काय होगे जी तोला? सुन ना, अउ ददा मन चाय पानी पिए हे? मैं का जानंव, मैं तो नइ दिए हंव कोनो ला। त चाय पानी के बेरा होगे भाई, सियान आदमी मन ला त चाय पानी काबर नइ दिए छू? एक मिनट, तोला शौक पीरा लगत हे ना, त जाके तैं खुद दे दे, समझे, अपन दाई ददा ला। मैं काबर दंव? करम फाट गे दादा। बिहन्ना से भी मोला बहुत सारा काम रहिथे, समझे? सुन ना जी, अउ तैं कहूँ जात हस का, तेला त बता मोला, मार के हुए फक फक ले मेकअप करे हस, हाँ, वाला लिपस्टिक लगाए हवस। एक बात बता, मोर थोथना, मोर मेकअप के सामान, त मैं कुछू करंव, तोला का हेवय? अउ मैं जांव चाहे मत जांव कहूँ, तोला का हेवय? जाव चाहे मत जाव, अरे कुछ तो समझदारी कर ले भाई, ये ससुरार हे, तोर मइके नइ करंव, जा मैं काबर करहूँ? नौकरानी बने थोड़ी आए हंव तुंहर घर में मैं हा, तइसे मार तोर नौकर जइसे काम ला थोड़ी ना करहूँ मैं हा। सुन ना जी, एक काम करते हैं, वो रापा ल दे मोला। रापा ला? हाँ हो। ओती बर हे, जा कोंटा में ले ले। दे दे ना भाई थोड़ा। काबर त मैं जाना, तोर जांगर ह खिया गे का, जाके ले नइ सकस तैं हवा? बड़ा, एला ला दे, ओला ला दे, जना मन नौकर रखे। ये ह मोला रे, आज रोज दिन हे, इसने करही तइसे लगत दादा, मैं तो करम ला ठठा डरे हंव। ये वीआईपी डौकी लाए हंव, ते खाली रात दिन रील बनावत हे, धय वो करत हे, धय फोटो लेवत हे, हैं? धय वो करत साले यहाँ सेल्फी लेवत हे। जाव रे दादा, मैं अपन काम ला कर, अपने एखर भरोसा म तो काम ह पूरा बिगड़ जाही साले ला। चल, मैं ही जात हंव, खोज के ले जात हंव। चल रे दादा, का बतावंव रे, वीआईपी डौकी चक्कर हे दादा मोरे। चल, मैं ही जात हंव दादा, काम म जाहूं। सुन ना जी। अब काय होगे तोला? एक कन फोन देखत नइ देखे रे आज। अरे त मोरो तो थोड़ा सुन ले कर भाई। त बोल, का होगे अब? तैं ह ना, मैं जात हंव खेत, अउ तैं का करबे जानथस? भात रांधबे, अउ भात ला तैं ना बोर के लाबे तैं ह, अउ चटनी झन भुलाबे, हैं? नइ करंव उसना कुछु मैं ह, काबर करहूं? अरे, ले आ रे भाई। लाबे, ओती बर कतना चिखला हे, समझे? ओती बर नइ जावंव मैं ह। मोर गोड़ ह गंदा हो जाही, मोला रील बनाना रहिथे, अउ तैं ह एक एक से काम जोंकत रहिथस, मोला ए कर देबे, ओ कर देबे कहिके। जा न तोर अम्मा ला बोल देबे, ओह लेके आ जाही तोर बर। अच्छा, तोला इसने बर बिहा के लाए हंव, काम आए हंव वो, हैं? हाँ, त का मोला काम करे बर लेके आए हस, त मैं नइ करंव, समझे? काम मुसियारी मारत हस तेन ह। बिल्कुल लाबे, बोर के लाबे अउ चटनी धर के लाबे संग में, समझे नहीं? अउ जादा मत एती तेती करबे, मैं जात हंव खेत, लाबे तैं धर के। बड़ा मुसियारी मारत हे एकदम से, नौकरानी हंव तइसे एला लेके आ जाबे। देखंव मोर मन परही त लाहूं, नहीं तो नइ लांव, जा। साले ना, बइला भइसा मन ढिला गे। तेखर सेती नइ ते गाड़ी ला ले गे रेहेंव साले ला, अउ माटी उटी फेंकवा देतेंव। हैं? चल आन दिन देखिहंव बइला मन ला करके। चल ठीक हे। अरे राम राम। राम राम, राम राम। अरे मैं भाई, अब किसान आदमी अन गा हम ह। अच्छा। हैं? अउ बनिहार भूतिहार नइ मिलत हे गा। त का करंव भाई, जात हंव यार खेत डहर कुछु कमाए बर। अच्छा। हव। अउ तुमन कहाँ जात हव जी? हमन जात हन जुगाड़ पानी में। जुगाड़ पानी? अरे, आज संडे भैया, ओकरे जुगाड़ पानी में जात रहे हमन। संडे के जुगाड़ पानी? हाँ भैया। मतलब थोड़ बहुत चलथे तुंहर लगे, समझ गेंव मैं। हाँ, हाँ। है ना? त एक काम करो ना, अउ तुंहर जुगाड़ पानी घलो बन जाहे, अउ काम के काम हो जाहे जी। हैं? मोर कहना ए रिहिसे, मैं खेत जात हंव, हाँ। अब बनिहार नइ मिलिस आज मोला यार, समझे? त तुमन ना चला मोर संग में, अउ काम करिहा, अउ मैं तुंहला तुंहर जुगाड़ बना दूहूं जी। त सुन ना भैया, मैं आज नहीं जा पाऊंगा। काबर नहीं जा सकत यार? मोर घर में भाते साग ह नहीं बने हे। अरे यार, खाए पिए के चिंता झन करव, समझे? अरे हमार घर ना तोर भौजी हा, हाँ। वो ह लाही घर के बोरे बासी हो हा। अउ तहन ना बांट बांट के खा लेबो जी, है ना? अउ चलो आज भाई मोरे संग यार बनिहार नहीं मिलिस हे। नहीं भैया, कुछू नहीं खाए हंव गा सुबेरे के। अरे चल ना निपोर, अब ये दे दुकान होय देती बर त मैं तुला बिस्कुट उस्कुट कुछू खवा देहूं यार। सही? चलो, हव का? जुगाड़ के जुगाड़, हाँ, ले दूहूं, चलो। चल। चल भाई, चला ले। अब भैया, एला तो तैं लेके जात हस मोर संगवारी ला, तो मैं तो अकेला हो गे हूँ गा। अरे अकेला काबर होबे भाई, तोर संगी काबर छूटत, अइसे कर ना, चल तहूँ संग में। अइसने देखत हस मोर कपड़ा ला, अइसने जाहूँ गा। अरे भाई सुन ना, आजकल के दिन म, आजकल के दिन म बदल गे सब जमाना ह। अच्छा। का हे, आदमी ह पैंट पहिर के नींदत हे, अउ खनत हे, आय धान बोवत हे, लुवत हे, सकल काम करत हे, नांगर जोतत हे यार, इसने पर तो कोई बात नहीं, आजकल फैशन यार, चलो जाते हैं, चल, कोई है ना? बात नहीं है, चल हाँ, देबो तो। ले चलो तो फिर ठीक है भाई, है ना? हाँ भैया। चलो, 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 चलो जी। भाई चला। ए यार, तुम्हारा दुकान में मैं चला ना, बिस्कुट वगैरह खवा दो, मिक्सचर ले दो। ये मजा आ गया है दुनिया में। अब आप खाने में बढ़िया जगह पाए, मस्त है, यहीं बैठ के खाए करो। और क्या? अरे बाप रे, ये तो यहाँ बहुत तापमान पड़त हे भाई। अरे यार, क्या करे यार, यहाँ मौसम ठीक नहीं है साले का। ओहो, अभी तक साले के चाय ठी पिए हँव, अभी ये बम्फर लाए हँव। अब ये का पीहूँ तो साले का यही जगह ढलक जाहूँ। चल, छाया में बैठ, छाया में बैठ के पीहूँ, चलो। चल भाई, अरे लिया दारू का तो थोड़ी तो न गवाहूँ भाई, है कि नहीं? चलो। एमडी बोले तो आया बैठ। मऊहा दारू, एमडी बोले तो मऊहा दारू, एमडी बोले तो मऊहा दारू, एमडी बोले तो यहीं बैठ के बढ़िया आराम से बैठ के ना पीऊंगा भाई। ए, ए। अरे यार, अरे आज भी जुगाड़ हो जाती तो मजा आ जाती। कहाँ ले करबो? अरे पैसा ही नहीं है। अरे पैसा नहीं तो रास्ता में कोनो तो मिलही। अकेला तो हाँ यार, क्या करूँगा यार, कोनो साथी आ जाते, बैठ के मेरे पास पी लेते, है कि नहीं? कोई भी नहीं आ रहे, क्या करे यार, छोड़ो, नहीं आ रहा तो माता बीड़ी चान तो पी लेता हूँ, उसके बाद फिर पैग बनाऊंगा, है नहीं? आओ फेंकवा भाई, जय राम। हाँ, जय राम। मैं फेंकवा नजर आवत हे बेर्रा हो? अरे, वीआईपी बॉटल रखे तो फेंकवा नहीं बोलबो तो का बोलबो तो? हाँ, तो वीआईपी बॉटल धरे हँव तो मैं फेंकवा होगा। अरे भाई, तैं तो बुरा मान गए यार। अरे यार, ऐसा कैसा बात बोल दिया? अरे चल फेंकवा भाई, राम राम संगी, चल, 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 चल। कहाँ जाता? तोरे मेर आए हन जी, देखेन तो जी। हाँ? तोरे मेर आए हन जी, देखेन तो जी। जुगाड़ हो जाही कहिके। अच्छा, अच्छा। हाँ। तो हाँ, बस जुगाड़ लेके आ, बैठा, बैठा। बैठा भाई, साथी हो। माहौल देबे ना। आ ले, बैठ ना, बैठ। ले बना। लेवा, बनावा, बनावा। ले ना, बना ना तई है। अरे तो सुग्घर बैठ ना तो। हाँ, तो बरोबर बैठ जावा। अरे यार। अब सुन ना। हाँ। अरे यार, चखना है तो नहीं है। कैसे करथस यार? तो, अरे जब ये ठी बाटल तो मैं ला हूँ और पिए बर तुम बैठ जा, तो अरे भाई चखना ला दे तो अउ मजा आ जाए यार। का लाऊं बता त चखना? ले आना वो भुंजिया उंजिया, वो चिंगरी उंगरी का। अरे गोड़ी मोड़ी ले आना जी। हाँ। चाबो। वही मजा ही। अरे चाब, अरे कम पड़ी तो अउ देहूँ ना। वीआईपी वाला पीथा हूँ मैं। हाँ? वीआईपी वाला। वीआईपी से देखिए। अरे, त तो कंपनी वाले रखे थे। अरे, मजा आ जाही। हाँ। चल भाई, बढ़िया कमाबो यार, बढ़िया कमाबो लग संग में यार। हाँ? ओ, चिंगरी उंगरी का? अउ बनिहार के जुगाड़ हो गे साले। अब बढ़िया काम करना है, तुहार, देख, तुहार संगी ना, अउ बनिहार जुगाड़ हो गे। हाँ, चल ठीक है, भले खर्चा होई थोई, साले ला कमाऊँ। हाँ, हाँ, चल। ठीक है ना? चल भैया, चल। हाँ, चल। रुकबे ना। फेंकवा, अरे ता यार। हाँ। अरे, तुहार तो बढ़िया मजमा लगे है जी। हाँ जी, चाय पी ना भी आप चलते। त बात ये है, हाँ। सुने? हाँ। तैं ह कति बर ले आए अभी हो? अरे, यही बिलासपुर कति ले आए हूँ तो बैठे हुए ना भाई। त ओती अउ पी के आ गेस गा? हाँ, चार ठे पी के आ गे हूँ। अरे बाबा रे, चार ठा? हाँ। अब एक ठे धर के आऊँ तो इहू मन आ गई तो मैं कहता बैठा भाई, अकेला हूँ तो काहे ये हो? लेवा बैठ लो ऐसे। ऐसे? हाँ। वीआईपी आदमी हस गा। ठीक है, ठीक है, सुन ना, हाँ। एक काम कर, हाँ। तैं है ना, मोर काम करे ल जाहव का? नहीं जान भाई, हमन काम वाम करे। नहीं जा? दारू पानी पी डरे, कौन ना जाबे जी? हाँ, सुन ना। हाँ। तैं तो चाट हट पी डरे हो कहाथस। हाँ। है ना? हाँ। अउ मोर कहना ये रिहिसे। हाँ। तैं हा अउ कै ठन पीबे? चार ठो। चार ठो पीबे? हाँ। अच्छा, त एक काम करा तुमन हा, तुमन काम चला मोर एहम करिहा, मैं पाँच ठन देहूँ तुमला। हाँ। अउ शाम में कुकरी भी दी। देहूँ, देहूँ, कुकरी भी ले दूँ, चला। हाँ, चला, ले। काम करे, चला। जुगाड़ जम गे, शाम के, चला, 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 चला। शाम के जुगाड़ जम गे, कुकरी पाँच ठो पौवा मिली, चला, चला, चला। खंती में कमाए। महूँ जाहूँ। हाँ, चला, चला। हाँ, चला, चला, चला। चला, चला। उठे ल नहीं पात हो। चला भाई। संगी। चला, धर ले रहा, वही ढरा पियत रही हो। हाँ। धरा, सामान ला धरा। धरा वाला। मार के धर ले। एला धर ना जी। चला। चला, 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 चला। चला, चला। कति जाना हे? ए, आ ना तो, आ, आ, आ। आगू, आगू चल ना यार। आओ, इसी बार। हाँ, ठउका जुगाड़ होय शाम के। अरे, खाली हो गे, फेंक ना भाई, कहाँ धर के जाता, ओती बर अउ जुगाड़ हो जाही। फेंक ला। सही में? हाँ, फेंक, फेंक, भाई, ओती तो जुगाड़ हो जाही। हाँ, तो जुगाड़ ही। हाँ, चला। भैया, भूख लागत गा। भूख लागत हे? त मैं नहीं कर सकों। सुन ना भाई। हाँ? अरे यार, आवत होही यार तोर भौजी भात धर के, अउ भाई थोड़ा झेले पड़ही, थोड़ा कम से कम अउ कमा ले, तो आवत होही तहाँ खाबो बढ़िया भात बैठ के। चटनी वटनी डलवाएस ना भैया, बासी हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बोरे बासी आवत हे। मोला तो हरा चटनी बहुत पसंद हे। हाँ, ठीक हे। आमा के चटनी लेके आबे, खान। हाँ, मंगाए थों गा। हाँ, भैया, हाँ, हाँ। अब मैं नहीं कर सकूँ गा, भूख लागत हे एकदम। नहीं कर सकत। ठग के ला लेस तैं हा। अरे ठग के नहीं लाए यार भाई, अब देख ना, देखत हूँ अतका बेरा महूँ, हाँ। 2 मिनट कह रहा हूँ, 10 मिनट हो गए। 10 मिनट। सुन ना, ऐसे करा, साले काम में जाए भाड़ में, चला, चल निकला बाहर, चला, चला, चला। बासी खवाबे। मैं बासी खवाहूँ, समझे नहीं? चला, साले ना, आज ना, ओ हाँ, मैं हाँ नहीं, ओ बाई ल मैं आज बताहूँ, मैं हाँ घर में, साले मैं भात मंगाए हूँ, लाइच नहीं हे भात ला, अतका बेरा हो गे कमावत हन। हम तो ठग के ला लिए रहे। ठग के नहीं लाए रे भाई, अब का करों, नहीं लाई तेला मैं हे गा। पौवा मिलही कि नहीं? भैया, हाँ? चलो, भौजी कतका मया करथे गा? मोला गा? हाँ। अरे, ओखर मया जान दे भाई, वो तो यहाँ मया करथे यार साले ला। अरे, निपोर मया नहीं करय। मया करथे गा, कैसे नहीं मया करही भाई? ओला मैं जानथों कतका मया करथे तेला। हाँ, मेरे बस डिंग हाँकबे, ओ घर में जाके इसने मेड़वा कस ओकर सामने में बिलई कस रहिबे। नहीं रहों गा, देखबे आज साले वो डौका पावर देखही हो, आज ओखर साले कनपट्टल से चल, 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 हाँ, चला, चला। मारबे ना भौजी ला। बिल्कुल, बिल्कुल। आप फेंको, दारू नहीं मिले से यार, फेंको। दारू मिलेगा यार, दारू मिलेगा। छैल छबीला रे, सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया बने हे, तो आज संझा कुन पोस्ट करहूँ, देखबे बिक्कट कन लाइक अउ कमेंट आही जेमा। मैं जानथों बहुत अच्छा बने हे वीडियो ह। अउ कोन सा गाना म बनाहूँ निपोर, मोला गाना ही नहीं मिले ट्रेंडिंग वाला। सब ल देखबे त अच्छा अच्छा गाना म बनाथे, अउ मोला देखबे त कइसे मैं भुलाई जथों अच्छा गाना म बनाए म। ए दे तो अच्छा रिंग लाइट लूहूँ, देखबे अपन बर मस्त ओमा बनथे। साले ला भूख के मारे जीव छूट गे। अब ये डौकी के पता नहीं भागे ते नहीं लइचे हे भाई, पता नहीं साले ला का करे जाए रे। देखा। ए जी, ए, का तैं रील बनावत हस, रील में भिड़े, चल बता मोला। काय होगे तोला? हैं? तैं रील में भिड़े हस, खाली वीडियो बनावत हस, एकर साले ल मैं उहाँ भूख के मारे कल्ला गेंव, अउ तोला मंगाए रहेंव ना बोरे बासी लाबे के, काबर नहीं लेगे आज? काबर जातेंव, अत्ता घाम करे ओती बर, कत्ता चिखला हे, मैं थोड़ी ना जातेंव ओती बर। त चिखला कइसे, चिखला हो त कइसे करबे? त अपन खेती खार ला नहीं कमाबे, अपन एहम नहीं जाबे? मोर नोहे समझो, तुंहर काम हे, तुमन करहा, मैं थोड़ी ना करहूँ। अच्छा, रख दे चुपचाप, मैं बतावत हूँ। काबर रखंव अपन फोन ला मैं हा? रख दे चुपचाप। नहीं रखंव, जा। का कर लेबे? नहीं रखबे ना, तो तोर मोबाइल ला मैं ना कूट कचर के फेंक दूहूँ मैं। अच्छा, कइसे कूट कचर देबे तैं मोर फोन ला? तेला बता तो, मैं देखत रहिहूँ खड़े खड़े। हाँ, मैं फेंक दूहूँ ओला, कूट कचर के फेंक दूहूँ मैं। कइसे टोर देबे तैं, तेला बता तो। बड़ा। मैं टोरिच देहां एला। कइसे टोर देबे तैं? मोर फोन समझे हा, तैं कइसे टोर देबे? मोर अम्मा बाबू ह लेके दिए हे एला। तोर फोन हे ना? हाँ, मोर फोन हे, हाँ, मोर फोन हे। छोड़, छोड़ मोर फोन ला। छोड़। दे। ओ। अरे, का करत हस तैं हा? का करत हंव? देख दे का करत हंव तेला मैं हा। अरे। समझे ने? अरे, अरे, कइसे करत हस? छोड़ ना। अरे, अरे, मोर फोन ला पूरा कुचर दिए। छोड़ ना, मत ना, कइसे करत हस? कइसे करत हस? तब तैं ले बनाबे रील तैं हा। अउ ना, सुन, तोर भाई मन ला मैं फोन लगावत हंव दे। हैं? अब तैं ना, अब मैं कामा बनाहूँ रील, तेला बता। कामा बनाबे, हाँ, बनाबे अब रील तैं, देखत हंव मैं। बात ला तो माने नहीं हस ना मोर, तैं मोला गुस्सा देवा दे, देखत हंव मैं, अब ये दे, रुक जा। मोर इतना सुंदर, मोर अम्मा पापा फोन लेके दिए रहिस, तेला तैं टोर के धर दिएस। अब मैं कामा बात करहूँ अपन अम्मा पापा करा? हेलो, सुन ना जी, तो हमार घर थोड़ा काम हे ना, काम हवय। ठीक, आवा भाई, जल्दी आवा तो थोड़ा से। हाँ, ले ठीक, आ जाओ। तोर भाई हा आवत हे। ठीक, हाँ। हमर गाँव म आया सगा जय जोहार, हमर गाँव म आया सगा जय जोहार। आमा फरे अमली फरे। अरे, मोला कइसे फोन आ गे, अचानक से फोन लगा के बुला लिस गा। अरे, कुछ होही होही यार, चल तो देखते हैं गा, कइसे बुलाथे अचानक से। आवा जी, आवा, आवा। अरे, साहेब, साहेब, साहेब। बैठा, बैठा जी, बैठा। हाँ, बैठा जी, बैठा, बैठा। कइसे जी, का होगे? एकदम अचानक से फोन लगा के बुलाए? मैं ये सेती बर बलाए हंव जी, मोर का गलती हे के नहीं हे, तेला तुमन ह बताव। हैं? देख, बात अइसे हे, अब देख, अतका बेरा हो गे हे, मैं ह खेत गे रहेंव, मोर दाई ददा हवय, त ना ओला चाय पानी बना के तुंहर बहिनी दे हे, ना तो खाए पिए ल दे, अतका बेरा ल देख लो तुमन ह, हैं? अउ खाली ओहा मोबाइल ल धर के खाली फोटो खींचत हे, रील बनावत हे, हैं? अउ दुनिया भर के अउ अपने करत हे, त ये बात ह अच्छा धुन गलत हे, तेला तुमन बताव। हैं? आखिर म मैं ह गुस्सा म वो मोबाइल ल ओदे कूट के फेंक देंव मैं ह। त वो ह रिसाय हे, त ओला भाई अपन पूछव। लेवा ना, बुलावा नोनी ओला। हाँ, एती बर आ तो तैं, आओ, आओ, आज आओ। का होगे? हैं? का होगे? ए दे, तोर भाई मन आए हे। सब। पाँव परत हों भैया। कइसे नोनी, ये बोलत हे वो का सही हे कि गलत हे, झूठ हे का हे? सही हे भैया, जेन कहत हे तेन। कइसे नोनी, ये तो बिल्कुल गलत बात हे नोनी। देख, मइके म रहे वो अलग बात हे, मइके म तैं का करत हे, कइसे करत हे, वो अलग, हमन सब मैनेज कर ले। लेकिन अब ये ह ससुराल हे, अब एमा तोला अपन हिसाब से नहीं, तोला सास ससुर, अपन पति, ये सब के हिसाब से तोला चले बर पड़ही। कहत हे तेने बात ल मानना हे। सब हर चीज पति जइसे बोलही वइसे तोला चले पड़ही। घर हे, ये हे, अब ये हे ससुराल हे। नोनी, तोला अइसन हाल नहीं करना चाहिए। एमा सब ला देखे बर पड़थे, ती घर द्वार के पूरा हर चीज कर। ये मोबाइल वोबाइल कुछ काम नहीं आए, ये सब बर्बादी हे पूरा घर हे। तो जो काम आही, तोर पति ही तो जीवन भर तोर हर चीज साथ में तोर पति ही देही। ये मोबाइल तो जिंदगी भर साथ नहीं देवय तोर, समझे? अब सुन ना जी, हाँ। मोर ददा ल ना मैं बला देथंव भाई। हाँ, आ तो का ददा, आ जाओ। का होगे बेटा? अरे बाबू, बाबू, पालगी, बाबू, पालगी। मेहमान भगवान के रूप होथे बेटा, बैठो, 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 बैठो। आनंद रहो, खुश रहो, कल्याण। तो ए दे, है नहीं? अब बता भाई, तहीं ह, मतलब, का एकर मतलब? अब का बताबो, ओकर दाई ददा मन, भाई मन सिखोय हे, जइसे करत हे गा, अब एदे आए हे, ओकरे नाम लेके बुलाए हन। अब बेटी ओ चीज ले, उनकर बात ला मानही कि नहीं मानही, कि हमला इसने भूखे लांघन रही, हैं? एला बतावय, अउ वही बात ला कहे बर बुलाए हन गा। मैं आइंदा से अइसना नहीं करंव भैया, मोला अपन गलती के एहसास हो गे हवय। ठीक नोनी, ऐसे भूल के भी मैं आइंदा मैं का ऐसा मैं तू शिकायत ना, आइंदा मैं कभी ना सुनना नहीं चाहूँ मैं। देख, चाहे तैं अपने मोरे, गलती गलती होथे, चाहे तैं अपन रही, चाहे कोई भी रहे, गलती आदमी गलती ही होय। तो आइंदा ना ऐसा ना शिकायत मोला नहीं आना चाहिए। अच्छा से मस्त रहो, सास ससुर के सेवा कर, तोर पति के सेवा कर, यही मन ही तोर हमेशा साथ देही। हमन तोर कोई साथ नहीं देबो, लेकिन तोर सास ससुर हो गए, तोर पति हो गए, यही मन ही अब तोर पूरा साथ देही तोर। मोला माफ कर दे जी। माफी मांग ले अपन। माफी बेटी, ये दोबारा ऐसन हरकत नौबत मत आवे। मोला माफ कर दे, मैं आइंदा से माफ हवे, भगवान फलो फूलो, दूधो नहाओ, फूलो फलो, और सब कल्याण। जय जोहार संगवारी हो। ये तो हमर ये सिर्फ नकल ए संगवारी हो। अभी का ये हर घर में ऐसा ना शिकायत आथे कि अपन एक जो पत्नी रहिथे, काम धंधा ला छोड़ के सिर्फ रील बनाइया, मोबाइल, मतलब मोबाइले में ही व्यस्त रहिथे। तो ये हमर यही है, एमा कहा नाटक के सीख ये हवय कि घर परिवार, घर गृहस्थी में ध्यान देवा। सही बात है संगवारी हो, अपन सास ससुर ला भी अपन अम्मा पापा की ही तरह प्यार देना चाहिए, उनकर देखभाल करना चाहिए, काहे कि अब कुछ भी है, हमन उनकर लइका ही रहिथन, है ना? त भेदभाव नहीं करना चाहिए और ज्यादा फोन में तो ज्यादा टाइम ही नहीं बिताना चाहिए, काहे कि वो हमर जिंदगी बर्बाद करथे, हमर आँखी खराब करथे, और वो मतलब सिर्फ जिंदगी बर्बाद ही होथे और कुछ नहीं है संगवारी हो। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।